बोल के लाइव वाइल शेयर करें। सब लोग आप सब लाइव जुड़ी और ये लाइव पे जरूर आप सब शेयर करें। देखिए हमने के कलकार हंजा और रहल बात की एगो गीतकार है मेरे हमारा के बहुत कुछ बोला है, उल्टा सीधा फ़ोन पर भी गाली उली दिया है और धमकी दिया था कि आप तू बक्सर आ जाओ, बक्सर तोरा के हई कर दे भाव कर दे फलान चीज। तो अभी बक्सरे में हमने के बानी जा बहुत लोग पहुँचल बा बक्सर में और एगो चैलेंज वो अगला दिले रहे कि तू आके देखा तोरा के हई कर दे भाव कर दे। तो हम बक्सर में आयल बनी भाई आ तू लुकाइल बड़े कवना बिल में, तो हिम्मत बताओ सब लोग बा। हम माने एगो कलाकार के ई कैसे चुनौती दे ऐसे ऐसा लोग के आप सब बाइकाट करी, केहू भी कलाकार के ये सही करता ही। और हम तो छोट बड़ सब कलाकार के हम साथे बानी और हमेशा जीवन में साथे रह, मगर ई एगो कलाकार के केहू भी कलाकार के चैलेंज देता ये बहुत भोजपुरी खातिर खराब चीज़ बा। काहे से केहू कलाकार कलाकार सबके खातिर होला और एगो चिंदिचोर राइटर अगर कुछ औकात नहीं है न कुछ अगर आवेला ई आके बताई कि हमरा के आज चैलेंज देता, कल कोनो छोट कलाकार के दी, केहू बड़ के कलाकार के दी, केहू के बोल देता ही। तो हम भाई आई बक्सर आइल बनी, बक्सर कम से कम 500 लोग आइल बा। 500 जाके जहाँ तू बैठल बड़े बबली बाबा के यहाँ, बाबा के भीड़ जाके गोड़ धैले बड़े तू बहरी निकल। बाबा के लिहाज बा हमनी के नज़र में, छोटे चाचा के लिहाज बा आ जाके वही तू बैठल बड़े बहरिया कहलन क्या के फरियाल हमारा से बक्सर हिम्मत बताओ देखा दे। तू हमारा के चैलेंज देता रे मारे के, हम तोरा घरे तोरा आया गुनी मारे खातिर आ तू लुका गई बड़े। सब भाई आप सब शेयर करी और हमनी के गुंडा ना ही जा, हमनी के कलाकार ही जा, सबके खातिर प्रिय बनी जा। आई नॉन पर्सन आदमी नॉन पर्सन करा कुछ ना आवेला बताई सब भैया ई धमकी देता ही। अब अगर खुद कुछ का औकात नहीं खे 3 में के 13 में करा कुछ लिखे ना आवेला पूरे अगर यूट्यूब पर डालब एक बारे में तो एक के गूगल सर्च बता दिल बा कि कैसन आदमी है। और बताई कि हमरा ऐसा सीधा हम लाइव में ना अले ना विवाद में अले, ये हमरा के आके धमकी दिले बा। ये धमकी दे कलाकार के साथ चुनौती देता था। आप सब बहुत सारे भाई हमारे कलाकार बड़े आज हमरा के चुनौती देता रहे, काल के हुआ के देवे, परसों के हुआ के देवे। अतना तू बड़ा गुंडा भइल बड़े ना, अतना बड़ा तोरा भी बाहुबल बल बा कि तू केहू के चुनौती दे देबे। हम तो तोरा के कुछ लाइव में बोला ना रही, तोरा के हम तो इंटरव्यू में कुछ बोला ना रही, तो तू अपन काहे खातिर हमरा के बीच में खोदले हैं? खोदले काहे हमरा के? तोरा खोदल महंगा पड़ जी नो। अब आइल बनी बक्सर आओ ना, 500 लोग आइल बा बक्सर, कहाँ जाकर लुकाइल बड़े तू? गोलम्बर पर बोलो, ज्योति चौक बोलो तो उजा आओ, तोरा घरे लोग पहुँचल बा। ऐसा लोग के आप सब जितने भोजपुरी भाई लोग बा और जे भी देखता ऐसा लोग के आप सब बाइकाट करी, ऐसा लोग के कबो भाव मत दी, ऐसा लोग के हमेशा बाइकाट करिए ट्रेड से। कैसे कि हर एक के साथ ही काम ऐसा करेला, सबके साथ समर सिंह के साथ ऐसे कैलस, रितेश पांडे के साथ कैलस, माने छोटे छोटे कलाकार गोलू गोल के साथ ही ऐसे मैं सबके साथ ही अगला करता। तो बताइए हमनी के कहाँ जाए? हमनी के रंगबाज ही जा, गुंडा ही जा, हमनी के कलाकार आदमी जा, सबके खातिर है जा, सब कोई हमरा खातिर प्रिय बा, सबके हम दिल में रखल अपने, छोट हो गए बड़ हो गए चाहे बड़ जे भी मान सम्मान सबके दिल से हमनी के आदमी मानेला। आ ई एगो आके जान जी की भोजपुरी में गंध मचौले बा, अब चुनौती देता कल हमरा के। तो सुन ले, कलाकार से बड़ा केहू बदमाशो ना होला, कलाकार से बड़ा केहू रईसो ना होला। कैसे कलाकार प्रेम के भाव वाला आदमी होला। तो ऐसे ऐसा लोग के आप सब बाइकाट करी आ एकरा के हमेशा गूगल एकरा के गूगल पर डालब एकर नाम तो एकर नाम अजी कोठा पुत्र। ऐसा ही भोजपुरी के अथी धरातल में गिरा के रखले भाई, एकरा कुछ आवेला ना। हम बोलल ना चाहते रही भैया बा कि चुनौती दिल शाम के कि तोरा हिम्मत बा पटना स्टूडियो बोलल तो ओइजा भाग गइल, ओकर बाद बोलौल कि बक्सर तू आ। तो बक्सर हम पहुँचनी हम, बक्सर 500 लोग पहुँचल, हम बारी जगह पर ना गए। तोरा ऐसा कुत्ता खातिर प्रेमी ना जी बाड़न बैठल बने राजेश भैया के यहाँ और 500 लोग गोइल बा तोरा के खोजे खातिर। कह तो तोरा घरे हम भेजी।
अरे चंडाल, कुछ का औकात नहीं खे तोरा, आ ना तोर कुछ करे का औकात बा, आ झूठो खनी का पाए पाए कैले बड़े। बबली बाबा तोरा के डांट के बुलाता तो हटत नहीं खी, जाकर बैठल बड़े। तोरा सोचे के चाहे कि केकरा से पंगा लेते, निकलकार से कबो पंगा मत ले। तू राइटर ना हईस आ ना ए लाइन कहीस, तू चोर आदमी हईस, आ चोरी करके चपलूसी करके तोर गुजारा चलेला। आज तहनिए के वजह से देख कितना परेशान बड़े भाई साहब, तहनिए के चलते। हमारा खातिर सब कोई प्रिय बा, ना जात बा ना सबसे हमारा प्रेम बा। पंडित जी होकस, बाबू साहब यादव जी, हर एक लोग हमरा के मानेला। हम ऐसा कलाकार के हमारा केहू से जलनशीलता ना रहेला। आ ई जब से ई हमारा के बोल के 2 बार टारगेट कैलस। आप सब